अस्सलाम वालेकुम टाटियो बच्चो सोन अजुक सबक छु पेज नंबर छु ये सफ नंबर छु ये 5 सफ नंबर 4 मस पेट पोरू तय अलिफ हमजा येमि छु थोड़ा जेट्रइत आवाज नेरा अलिफ हमजा इत कन यतनसन छु अच पत पोरू तय पज अच पे हमजा जीम गाफ हमजा रे तो गर पत छु पेज नंबर 5 5 पे हमजा छु ये मगर यह बेकि तरीक यह छु थोड़ा जेट्रइत यम खोत यम हमजा खोत छु यथ जेट्रइथी पारुन तो गनुक छु अलिफ यतनसन छु यथ ये निशानी छु यथ ये आवाज नेरि अथ जेट्रइथ पहनस नेरि अस तो यतनसन अल्फस सत ये निशानी जुड़ि अथ नेरि थोड़ा जेट्रइथ जुड़ि ये सीनस सत अस गो ये पत छ दन दन दाल अलिफ नून यथ युस ये निशानी छ अथ नेरि जेट्रइथ आवाज दन पत छ टच टच गई अस दन टच बन कन छु अल अस कर टच हिच आवाज अथ नेरा अल अस कर टच वाल कम कर दन अन जन बर अल चाफ मल रच यतनसन अस ये अस युस ये निशानी छ अथ जेट्रइथ आवाज कड़न हिच आवाज अथ कड़न अस दन टच युस ये बुथिम हर्फ छ यह मिलावन अथ सत अथ आवाज कड़न पत युस ये चीम छ यह यमन दोन सत रलावन टच यमन दोन हर्फन रल पान वन आवाज दन पत यमन दोन हर्फन युस सह जुड़ नून दन अस अल अस कर टच तो यम तह अल्फाज यतनसन पर्यु तम यतनसन दोहरावन वाल कम कर वाल मतलब वाल कुल पे वाला कह मेव पत मेव वाल कुल पे कम कर सा दन अन दन कथ वना अनार को दन अनार को बोलते हैं कश्मीरी में दन जन बर जन कथ वना जन वना टूकरी अल चाफ अल कथ वना अल वना यथ वना अल यम आसान लक्चि तुम अल हिच यम सिनि त्रावान या लिप्टन चाय त्रावान मल रच मतलब मल थाव बरकरार पनुन टेस्ट थाव तो अजुक क्लास गो यतनसी खत्म अल्लाह हाफिज।